चलो सब कोई तो खाइए लेलस, हम ही एगो बाकी भाई कबे ले सोचत रहिनु कि खा ली तो कभी बताओ। ये कहला परिवार में रहला पे टाइम से आदमी खाइयो ना पावेला, सब कोई के खियावा माजा धोआ तब नु बैठ के खाइबो। लोटा के पानियो लेवल भुला गइया। चलो खा ली। अरे रे का करतो हो, मतलब आई बोले जे खाना पे बनते बेटा खाए पर बोलू है। का तर माई बाबू कुछ संस्कार सिखा के नहीं विदा कइले का? ऐसे काहे बोलत रे भौजी? ऐसे काहे बोलत बानी? आई तार माई बाबू कुछ सिखाइए के नहीं विदा कइले, ठीक बा? है बड़ा हो तो खाए, नैहर में को मिलन ना रहे का खाए के? मिलल काहे ना रहे, तो सोचनी है कि सब कोई के खिया लेनी तो हमहू खा ली। गुदा का एगो बात समझ, हमर शादी हो गल बता का हट के ए जब पहले भी हमारे हुकूमत चलत रहे, आज भी हमरे चल, ठीक बनू? ई ना कि शादी होकर से ना चली। अब ताकत का बाड़ू है मुंह देखला पे बुझा तक उर्वा के तरह बना के लेके बाई कि ना है। ई हमार घर हटवे, जे भी रहेला न हमारा हिसाब से रहेला, ठीक बा? हम का दूसरा पे आइल बनी, रउए घर रउए ना भईवा पे आइल बनी। भैया पे आइल तो काट दूसरा घर के आदमी एगो दूसरे तो रहनु रही घर में। तो रउओ तो बोची कहीं गइल बनी। देखो हमर से जबान मत लड़ाव, ठीक बा? जबान लड़ेबू तो ठीको ना होखी। ठीक बाटे खाई। बड़ा मतलब अपन चलते चलावे खाते हैं, खाए कैसे पड़े से? जब से हम ना करे कम तब से यही सब खाए ला बनी है। एक करो पता चली नो कि हम कैसन बानी ना, आज हम एती करम न तो काल गुना तो अपन एक घर पे अपन चलते चलावे लगी, अपन एती माने लगी। माई के कुछ बुझाला माई के बुझाला के पता है कि कैसे रखे के बटुए। अबे घर में सब कोई खाना खइबे ना कइलस है, खाली माई खा लस तो सब कोई खा लेलस। अब तो सही खाना खाए पर गुदी है खाइबो करम। आ शादी भाई बता एजे रहम, वैसे भी हमारे शादी करे के भी मन ना रहे, लेकिन माई कहला पे कर ले हनी के ना शादी। बस इनका कहेंगे तो बताइए तुम के ना अपन अंगूरी ना नचाइनी इनका के तब पति इनका। बताओ कबो ना सोचले रहिनो कि हमार ननद ऐसन मिली है। सब कोई बढ़िया बाबे कि हमार ननद कितना खराब बाड़ी कि जब हम खाए बैठा तनी कुछ करे बैठा तनी नु तब हमरा आगे ले छीन ले तड़ी। हम का करी, हमरा बुझाते नहीं के। कोई ले कहबो करम तो कोई बात ना मानिया, कही नु कि आइल बिया ये तो तोरे संगे ऐसे होता, हमरा जोरे काहे ना करेले। का करी, हमर किस्मते फूट गइल कि ऐसना घर में हम आ गइनी। खैला बिना तरसा देता लोग। मन करता कि जले चल जाई पापा के बोल के। देखो कनी के कोनो चीज किन के लइबन को घर में कुछ इज्जत पहले नहीं थे। क्या बोली? कुछ ना जी, खाए गइनी है नु तारा बहन खाना छीन ले लिया आगे ले। खाना छीन ले ले सिया? हाँ। झूठ बोलहु ना आवेला का? हैं? यही रन से जब नहीं हम ना कहत रही कि रउआ लोग हमार बात ना मानम। अरे मैं बात का माने के कोई से कहब हुए तो कोई मानी रे, कोई ले कोई खाना छीनेला हैं? हाँ यही से हम ना कहत रही कि हम नया नचर बाई नु तो कोई मानी ना, लेकिन रउआ अपना आँखिले एक दिन देख लेम कि उ का करत तड़ी। हम रउआ लोग जब रहतनी तो निमन से बोलत तड़ी, जब रउआ सब चल जातनी जब बहुत कुछ हमरा के बात बोले लागत है, हमरा माई बाबू पे पहुंच जातड़ी। कब गइलो है? सुबह लगी कुछ खइले नहीं खो? जब हम रउआ सब कोई के खाना खियाए गोनी है, खिया के जब हम खाए गोनी है तो उ छीन ले लिया। ज्योतिया के एकदम से मन बिगड़ गेल बकाए कर। हां एक तो आवत है कि जात नहीं है। माई कहां बिया? माई से ना कहलु है ना, मम्मी से ना कहनी है। और देखी हम यही से रउआ से कहनी है कि सब कोई तो ना समझे, कम से कम रउआ तो हमरा के समझम नु। क्या हम समझी? हमारा के घर के सब देख के हमार दिमाग एकदम जोन बा न साफा पगला जतड़ी। एकरा का भइल बा? हैं? चलो ठीक बा, हम गास पूछो तनी बुझाइल। ठीक बाटे। हां और कोई दिक्कत नहीं है नु? ना और कोनो दिक्कत। हां ई का सारा भाई आज की कइले रह तड़ुए। ठीक बा हम देखत नहीं है। ठीक बाटे। जय दो, कम से कम सब कोई तो नहीं है के तो भरोसा करते ही नु। हमारे दुनिया से का मतलब बा? हम तो अपना मरद खातिर नहीं जाइल बे, मरद पे भी आइल बनी तो हम इन करे से नु को हम कुछ बात बताओ हो जाए इतना आलू बैगन भगे बनबे कैला मुर्गा मछली तो अब सही खानी तनी सब्जी चावल बनावल जाए, चाहे माँ चोखा बनावल तो ठीक लगी। बैगन भइले बा, आलू तो ले दिले बा कि 15 दिन सब्जी बन तो राई ना जरूरी बा के रोज आलू ये बनी हो। एगो तो साग पात हो गल हमार खेत में, इनमें साग ले के बनई है।
जा त एकरा के धो दी उठा के ना धो मी तो से ढिल दिए सब पनीर तो यो लतिया आलू या यो दे देले बस सरल नहीं के बुझाइला हमरा तो बाजारी मसै नहीं पड़ता सन माई का रे क्या करो तोरी क्या करते हैं देखा कहां बैठे तो यहाँ मैं आगा बा तो कहाँ बैठे तेरा और जगह नहीं के होनी बैठे के सुन पहले बात सुन का करते है को अच्छा ये ज्योतिया सही करती है का करते जती और सिखाओ नहीं खेस अगर बतला हम कुछ बोलो हम हां कोनो बाड़ी से महल्ला में कहिया से देखो मौगी आगुल के मौगी के सिखावला अपन बहिनिया के बोलत तो मैंने का करती है हम चावल बेचे के ले जाती है के गेहूं बेचती है तो देख तोरा ले कुछ कहला कहते पीछे एक बात बताओ का तू खाना खाए बैठल ले आगा से खाना छीन ले से हम ना मानम कि आगे ले खाना छीन के खाई हम लड़की ऐसे ना करेले ओकरा के खिया के खा ले हम लेकिन एके संगे खाली सन अब ओकरा मन बा झगड़ा करे के तो एगो में दूगो लगाई बजाई ना तोरा ले अच्छा उहो कोनो के बेटी नहीं है मतलब वो काहे हमरा से झूठ बोली हैं अब कोई के मना में घुसल नहीं कि काहे के झूठ बोलत है काहे ना पूछला है ज्योति ले अब हम ज्योति हम का पूछे हम तोरा बोलाई हम ओकरा के जा ना का सुन ओकरा के डांट जन लेस और मन ढेर बिगड़ गेल बा ओ कर अपने मौगी के खस कह के मन बिगड़ रखे ना उ का करत है पागल लगल है वो कोनो के लड़की नहीं है लड़की है त का उ का बिगल हिया का घुरा पके उहो त लड़की हिया त लाज नहीं खेलावत के मौगी के माने छिपावत है बहिनिया के शिकायत करत है छिपावत है सुन हम हती चुकी ले बहिनिया बना के खियावला साज मौगी तो मौगी वाला भइल होते देख उ झूठ ना बोल सकेले जन लेस वो पहले के बतलावत ना रहले कहते कि रोज हमारे रही से होला खाना वाना सब खिला देना ओए हे भगवान जी बोलाई हम ज्योतिया के रोज ओकरा आगे ले खाए छीन के खा ले बोलाई ज्योतिया ए ज्योतियो हने आता आवतिया यही ले कहे लेके भैया के दिमाग ना भइल जे जौने कहला तौने लेके चले ल भैया के दिमाग ना भलो कर देहिया देखो तो कैसन भइल बा आ ये दवा खा के देह बनल बे भैंसा लेके दे ओकर देहिया कमजोर बा अब का हाथी का का होइल बोला ऐ सुन ले का कहता सुनत है नु हां अब ना घर चली कहीं हम जान गई का होइल बोलो ना बोला कहता कि रोज ओकरा संगे ऐसा ही होता का आगे के खाए छीन के खा जती ज्योतिया के हम हाँ तो ये कहते हैं आज हम सुनबे ना कहीं आज एक पे एक ऐसा बात सुन लेनी जानते रे माई हां अभी मेहरारू वाला न होखे लगलन मेहरारू के बात सुने लगलन नहीं कान भर देले बिया बुझाई बदलाई तोरा के हां देखा तो कैसे बोलता वन है तो निको लाग ले ओकरा के बियाह बहिन लियो सुन हम तोरा से बतलावा त नेगरा के सिखा दे ऐसे ना करे के चाहिए ठीक बा एकरा ही बुझा दे कि बड़ भौजाई ही हो हैं अरे वो कदा के सिखाओ कैसे ना करे के चाहिए जो ओकरा के सिखाना जो नहीं जो काका बैठ के हम संगे और बस कैले बा जा जो ठीक है बा जौन करावो तो घर में लोग बढ़िया करावो तो रिश्ते हम नो अपना दुश्मन हो गए बड़े तो ज्यादा हमरा के बोलाइबे मत करी ह ठीक बा काहे मत बोलै रे हम जिया तन काहे हम ना इहे कहल चाह हम सिखा दे जो जितते जैसन बारे में वैसन तो मौगियो मिल गल बिया एगो में दूगो लगाए बा चुप रह कहा तक पुली के बतिया कहले कह देले बिया हरामी देखा नहीं पुआ में पुआ मुंह पे ना बोले ले गुआ में पुआ पका दे लेखा मुंह फुलले रहले गोदा लेखा त धक झोका एक दिन घिसिया ना दे हम उहे चाहते बिया। तबे धक झोका खुला साथ के मार आ देख लेम के का करता ई एकरा बोलला में का बारे जौने कहले तौने लेके चले ला ओसे में कह दिन जा सने जले बाहर अपन चलिए सब बाहर हम के मातारी बेटी रहे के आ बनावे के खाए के का अब का है हम तो चाहता नहीं कि इनकर मेहरारू भाग वो हमरा बिल्कुल पसंद नहीं है एक तो गरीब घर का लड़की उठा के लेकर रख दे अपन घर में कुछ मिलल रहे रे माई कुछ कहीं लेकर के एगो में दूगो लगावे लेके एहू से उ कह दियन के जा अपना गांव 6 महीना रहिए त उ त और बढ़िया हो जाए ओकरा जानले चल त खा ले चल खा ले चल चल हम खाते का बड़ी चटक बनल बा हो ए कॉलेजिया भून के निकाल लेनी है के पहले ये खाए न बहुत तीता हो गइल बा मन करता कमे मरचा पीस लेकिन मन चटक करे खातिर अंगे पीस देनी है मरचा के तिताई ना होइए जीरा मर्च के तिताई हो खाते बा बड़ी चटक बनल बा हो ए कॉलेजिया भून के निकाल लेनी है के पहले ये खाए न बहुत तीता हो गइल बा मन करता कमे मरचा पीस लेकिन मन चटक करे खातिर अंगे पीस देनी है मरचा के तिताई ना होइए जीरा मर्च के तिताई हो गंगा जमुना के बालू के रेत पर शिवाजी को देखी हो ओ ये दीदी वो देखी जी मम्मी जी का करत बनी का करत जी मम्मी जी का करते हो
लसन खैबो सन खा देख सन का करत बने इतनी नहीं ना तो दूर आ रे छोटा की देखिए रे दूर हट के ये मन करो ठीक करत बनी हां घर में के सोमवार में बुकल बन जम के जातन शंकर भगवान के पूजा नु करे सोमवार मंगल का कहाला सावन का कहाला मैं इहे न बुझाला बाप मम्मी जी रे रात नहीं खेना नजर में बताइए मन के जमा पूजा पाठ के दिन का कहतो सन कहस बताइए मन के ये ठीक करत बनी का भइल बा मन का राक्षस से बाढ़ कर राक्षस बनल बनी रहा राक्षस का कहाला खाए वाला चीज है में खाता हुए डॉक्टर बताए ई सब खाए के डॉक्टर बतैले बा कि लेके आ सोमवार के दिन खई ह पूजा पाठ के दिन कितना बड़ा राक्षस रही नु तो सावन में या छठ में बराइए देवेला लेकिन रौरा से बड़ राक्षस दुनिया में हम ना देखा तोहनी लेखा भक्त हम नहीं की ठीक नु तोहनी के बदाव सन हमरा नहीं के बदावे के सावन भर सावन के दिन बदाइबे करेला अन जोरा में बदावेला तले 15 दिन में खाई ना मुर्गा मछली हो तो भगवानो के नु मम्मी जी मजाक बना के रख देले बनी समझनी और कभी भगवान भला ना करी हन रौरा चलता नु घर ई नाश होता घर में बुझाइल तो तोहनी के करे सब पूजा जरूरी बा हमरा कइल सावन कैसे बोलत काहे ने रोवा ले जाके मुर्गा मछली खाए करे तो दुआर पे खैनी है घर में खाई बनैनी है खा के देखो सब घर में मन नाश कर दिहनी हमनी के ऐसे खाई बना करी काहे से खाओ दे रामा लागत तनु कि कतना एकन के काटे जाता ना मुर्गा बा जाई भगवान और के कबो जिंदगी में बुद्धि ना दिहलन ज्यादा ना खाइयो सन ताज कुन हमी नु खाइम जसन न देखा तनी कितना होहियाइल बड़ी हैं ये छोटा की हमरा तो लागत है हमनी के देखिए के ही बनाइला ई सब जानत रही ई जानत ना रही के जब हम बाई धुल खाली के माई काले बनौले रही उनका खातिर नहीं के सावन चघल ए तो रोड़ा बना देनी आज हमके भूखल न बनी जाती त का होल बो पूरा घर नाश पास तो दिहनी खा के नहा के शिवालय में चल जा का का कौनो सुनिया सनु कि बना के रवा खइले बन तो ओने से खा खा के चिप काहे के नहीं देखा। ओने रखत रे तू छोटा हम के हमनी से हां हे रामा रोड़ा खाई ठीक बा ले आ ले में देखिए दीदी इनका सब हमने के सब पूजा पाठ भंगा कोई पूजा ई भगवान के शंकर भगवान को ए छोटी छोटी अरे वो काहे नहीं कि ओने रखत मम्मी कैसे तो खीसा में कहल बनू मन में सच्चाई बनू तो गंगा जी कठौती में बाई ना तो गंगा जी के तीरे जाके नहाई दीदी सुनी ना ई कबो ना मने बुझ हमके चल पूजा पाठ करे जा गंगा जी के पानी ले आ छोटा को जाइबो मत करी ह जनलू नु कोनो अगर जान गोली सनु के एकर ससुई बनाइले बिया तो ओनियो से मार के खदेड़ दिए से चल हमनी के तू तो याद जाने लू हो ता बाबू के नहीं को कह ता माई छोटी मम्मी मेरे बाबू पर मत तो एक बार गली बनी एगो गड़ जाता नी जा दीदी हमने के तो भूखल बन जाई अपने बाबू जी को बुला दी है वो सब दिमाग उमाग न एती ओकर बाद नरभत ओकर वजन नहीं है एक छोटा की चल हमनी के लड़े पे पूजा कर ले जा जन ले ओने जाइले तो गांव में बड़ी बेइज्जत हो जी हमनी के कितना छोटा का बनल बा मन जानता पूजा करे जा तो जा मुर्गा पर दे ला सब बाप रे बाप हम तो चाहत नहीं के बुझली मत खासन हम भी खाए जाए दे भगवान जी वो बहाने तक कुल मुर्गा हमरा खाए के मिली है बे कितना देखो तब बनल बा चटक हो लटका पटक एकदम ए जी सुनी आई का हो गई अरे खुश रहो बोलते तो रौरा से जरूरी बात करे के बटू है का हो गई बटे बताएं आज कितना शौक सादा सनो हमने के है भूखा रह नहीं हाजा है अरे बब गहने नहने पूछ दे दीदी को लई कोनो है नी ना बुझर की करो के नहावा धोआ दी तनी है जान तनी कितना सादा से पूजा पाठ करेगा तो भूखा रहनी है सब तैयारी कर जे घर दुआर सब लिपने जे पोतनी जाए अब कोई नहीं चाहे अब मम्मी जी के जान तनी ले के मुर्गा बना के खाता रही आई भगवान तोकरा के बोलले ना हम सब हमनी के बोलला के मां में बाड़ी कहते कि बना के खाई तोरा के पैसा ना दे दे हम मुर्गा लाए के उनकर पेंशन मिलता उनके पास पैसा के कमी बटुए हैं जब मन करता तबे खाते बताए आज हमनी के उनके चलते मंदिर में नहीं कि जब पूजा करम के घरे पूजा कइले बनी जा चल चुप रहो मत हम जाते न करे के बोलत ठीक बा कोई हम सास